मुहासा के शिकार त्वचा खातिर सबसे बढ़िया फेस सीरम। अगर तोहार चेहरा पर हर समय पिंपल्स होखेला, जवना से सुस्त अवुरी कम आत्मविश्वासी देखाई देवेनी, त तोहरा खाती फेस सीरम के कुछ सिफारिश दिहल बा। सैलिसिलिक एसिड सीरम। सैलिसिलिक एसिड मुहासा, ब्लैकहेड्स अवुरी व्हाइटहेड के कम करे खाती सबसे निमन काम करेला, काहे कि इ त्वचा पर अतिरिक्त तेल के निर्माण से रोकेला अवुरी त्वचा में भी घुस के जाम भइल छिद्र के साफ करेला, जवना से मुहासा होखेला। कब आ कैसे इस्तेमाल कइल जाव? रात में साफ कइला के बाद चेहरा पर सैलिसिलिक एसिड सीरम लगा सकतानी। सैलिसिलिक एसिड सीरम के 4 से 5 बूंद के गोलाकार गति से ऊपर के ओर तब तक लगाई जब तक कि वो चेहरा में सोख ना जाए। ग्लाइकोलिक एसिड सीरम। ग्लाइकोलिक एसिड सीरम खुला छिद्र के बंद करे में मदद करेला अवुरी त्वचा पर मृत कोशिका के परत के हटावे में मदद करेला, जवन की मुहासा पैदा करेला। संगही एकरा से तोहार त्वचा में तेल कम हो जाला, जवना से मुहासा ना बनेला। कब आ कैसे इस्तेमाल कइल जाव? चेहरा साफ कइला के बाद रोज सांझ के चेहरा पर ग्लाइकोलिक एसिड सीरम लगा सकतानी। ग्लाइकोलिक एसिड सीरम के 4 से 5 बूंद के गोलाकार गति से ऊपर के ओर तब तक लगाई जब तक कि वो चेहरा में सोख ना जाए। एकरा बाद आपन रोज के मॉइस्चर के इस्तेमाल करी। ये दोनों सीरम तोहार त्वचा के प्रति संवेदनशीलता पैदा कर सकता, यदि सूरज के किरण के संपर्क में आ जाई। एकर इस्तेमाल ज्यादातर रात में करे के सलाह दिहल जाला, जवना से एकरा के सबसे निमन काम करे दिहल जाए।